ले, नीलम का ब्याह नी आ गया? हाँ। तो ताई, होली बांडणे पाणा है दोनों बहुआं ने। सहारा लाणा पड़ेगा ना रोटी टुक्क का। फिर अपणा काम तो बण ए गया, चाल पड़ांगे आपां। बण तो गया, मैं न्यू बोल री। मैं पीहर गई जब मेरी माँ ने सूट नी दिए थे दो, सुथरे सुथरे सिमणे आवें, सिम दे ने बैरण, सुथरे लागेंगे ओढ़े पहरे। एक तू अपणा सिम लिए, एक मेरा सिम दिए। मेरे धोरे तो है दो सूट, ईब तो सिमे थे। अब वो तेरा कबूतरी सूट है नी, वो सिमवाइए, एक नंबर का खिलेगा। अच्छा? हाँ। मैं सोचूं थी कबूतरी एक तो यो सै, वो दूसरा ऐसा ही हो जाएगा फिर। फिर के बात होगी? के तरीका है यो? तेरा दिमाग खराब हो गया, ठा ले इसको पर घेर माँ करे। के तमाशा है यो? के कर दिया मन्ने? या बात मैं पूछूं, के तमाशा है यो? भाभी, तन्ने किसे बात का नहीं बेरा है ना, तो तू बीचों में ना बोले, ठीक है? मन्ने चाहे क्याहें का बेरा हो और चाहे क्याहें का ना बेरा हो, पर यो हाथ ठाण का मतलब बहुत गलत था। सही था यो, बेरा पाटा है, कित के गलती करी है? बताइए एक बार गलती। बोल के बता दे नी, घेर में देख, लोग देखण लाग रहे। अच्छा, तो इन लोगों का तन्ने डर लगण लग गया? तन्ने पहला ध्यान देणा था, कल सारे देश के गाबे धो दिया, मेरी बुशर्ट क्यां तै कोन धोई? फिर और भतेरे थे कपड़े, और पहर लेवे यार, या के जरूरी थी? तन्ने नू बेरा कि बुधवार के दिन मैं या सफेद बुशर्ट डाल के जाऊं हूँ, तो तन्ने या धोणी चाहिए थी कि नहीं? कौन से स्कूल में क्लास लाग रही तेरी? अक बुधवार ने या बुशर्ट पहननी जरूरी हो तन्ने? खामखां छोटी बात का बतंगड़ बनाण लाग रहे तू। फिर ईब धो दूंगी तो, ईब सूख जाए या तो। अच्छा, मतलब मैं कहूंगा ना, जदे काम मेरे बनेंगे, और नहीं तो टाल कामां की। इसी कोई बात कोनी, घर में भतेरे काम हो कोनी। मैंने कहूँ, तो कोई राजी भी बोल लिया करे। तेरी लुगाई है, ब्याह का आ री है, भाज के ना बड़ री ढूंढ में। मैं ना मानता इसकी नौकरानी भी। तेरे मानने तै ना मानने तै क्या है? वो तुर्रा बांध के गया था जब इसे ब्याहण थी, जब ये नाट जावे रे। थारे खटेबे करे ओड़े ही है। के गलत मैं भुगतण लाग रहा हूँ। के गलत कर दिया? के कमी है मैं? बता नी, के कमी है मेरे में? क्यों इतना परेशान रहा करे? अरे अनपढ़ गवार या, बोलण का लायक। पर तन्ने कौन सी नौकरी करवाणी है, कौन सा चेक भरवाणे तन्ने इस पे? ना करवाणी चाहिए। और बोलण की लायक क्या तो कोनी, बड्डे छोटे का मान सम्मान करण लाग री, तेरी इज्जत करण लाग री। बता, कड़े कमी छोड़ आया? इसमें सारी ये कमी है। किते पार्टियां में ले जा सकदा ना, किते मार्केट में शॉपिंग खातर में ले जा सकदा ना, क्यों तो ओढ़ण पहरण का शौक है नी। इसके शौक तन्ने मार दिए, ना तो लुगाई ने ओढ़ण पहरण का, घूमण फिरण का इतना चाव होया करे, पूछे मत ना। लेके गया किते तू इसने? अक चाल, आज तन्ने शॉपिंग करवा के ल्याऊंगा, आज तन्ने मैं फलानी जगह घुमा के ल्याऊंगा। रुक जा, भतेरी होली इसकी, कितने दिन बर्दाश्त करेगी? एक बताऊं, बाहर घूमण फिरण खातर जाओ ना, किते पार्टी माहौल में जावे, तो उड़े जो कपल जाओगा ना, उनकी आपसरी में एक जो हाँ, बॉन्डिंग होनी चाहिए ना, वो प्यार प्रेम वाली होनी चाहिए। हाँ। जो तू इसकी गेले बनाता कोन्या, ठीक सै? मेरी गेले चाल तो एक नौकरानी लगे है, बहू ना लगदी। तन्ने अपनी सोच घटिया कर रखी है, मैं इनको हाथ ना ठाया कर इसके ऊपर, ना तो हाथ मेरा भी उठ जाएगा। देखा है ना, लत्ते मगल लिकड़ना है 24 घंटे। गोसे पाथ लियो, बढ़िया रहोगे। किस तरह की सोच होती जान लग रही इस माणस की, गोसे पाथ लियो। सुणै के? एक जोटा हो गया, रुक्के मारती आणी, बाहर लिकड़ै कोन तू? अक मैं भीतर आऊं, फिर भी तो आगा आगा होके चालेगी। हद कर दी इस माणस ने भी, गाल में खड़्या रुक्के मारण लाग रहा है। बाळक सै तू किमे? आगे नै हो ले तू, आई सै बाळक आली, के लेण आई थी रे? मैं तो बुलाई थी इसने, ब्याह मंड रहा है, किमे सलाह लेवे थी, तो कह आई मैं। घणे पंचायत के फार्म ना भरे कर तू। अरे भाईचारा म्हारा, हमने कोई याद कोन करे। तू करेगी फैसले। तेरे जलत इस बात की सै, तन्ने पूछां सारे तो ठीक हो जा, अर जब मन्ने किसे ने पूछ ली तो बस वे गलत सै, क्या खातर आई है। तेरी सोच में और मेरी सोच में दिन रात का फर्क सै। अगली ने मैं बुलाई थी तो सलाह दे दी मन्ने। डट जा सलाहकार तू, दूसरे ने सलाह पाछे दे दिए, अपना घरे संभाल ले चाल की। चाल इबे, और घर के और को संभाले है? मैं नहीं संभाल रखा होगा। तो ये कोन पाओ तू। और तू न्यू बता, तन्ने अच्छा भला न्यू बेरा, अणके गेले मेरी आंख भी कोन मिला, अणके जाण का तेरा के हक सै? क्यों? हक क्यों ना? और तू तो सब गेला सिर फोड़ेगा। मैं है ना सब तै मिलके चालूंगी, भाईचारा मिलना भी जरूरी सै। ठीक है, तेरे कहे तै चालूंगी ना तो सारा काम में बंदे हो जाएगा। आना अरे जाना न्यू तो बता दे, तू ब्याही मेरे आ री सै, किस भाईचारा का आ री सै? ब्याही तेरे आ री सूं, और फालतू बात करने की जरूरत नहीं सै। तो फिर मेरे गेल रहना पड़ेगा, और नहीं ये बाड़ा गाल में जुलूस काढ जाता, अच्छा को लगूंगा, आगे नै हो ले। मेरी बात सुन, थारी आदमी आदमी की लड़ाई होगी, ठीक सै? और उसने बेबे का नाता बुलाई ना जब गई थी मैं। फिर किसी का मार दिया ना तो समझ में कोनी आओगी, कड़े जाके पड़ेगी। हाँ, बस यही बात सै कि मैं कह दो, तेरी तो सारी बात सच्ची है, सही लगे है, मेरी सारी भूंडी है। आगे नै आ जा। आ रही सूं मैं तो, चल, माथा मारण खातर आ जाएगा, गाल में जुलूस काढ़ी जाएगा। क्यों करे तू इसे काम है? के न्यारी सलाह दी आई फिर तू उड़े, हैं? बताइए। पूछा थी, अक मेरा जेठ के जाऊं को ना जाऊं, ब्याह में नौंदा देऊं को नहीं। अच्छा, इब उनका घर के फैसले तू करेगी? फैसले कोनी लिए, मैं तो उसने कह के आई हूँ, बेबे भाईचारा जरूरी हो, सो ब्याह हो भाइयां की। ए माँ। हाँ। तम तो उरे लड़न लाग रहे हो, तेरा जाम ओड़े जाके लड़न लाग गया सवेरे सवेरे। जे मैं पसंद ही ना थी तो क्यों करवाया था हमने उसका ब्याह? ले, तेरे घर आले सुलटे तो सुलट ले तू, अर जाके तू पड़ोसियां के फैसले करावे सै, हैं? डट जाओ, थम भी पीछे ही पड़ गए जमा। तो किमे बात भी हुई होगी, मन्ने बता, मैं पूछूंगी फेर उसने। जो रिश्ता दिल तै ना जुड़ेड़ा हो नी, वो निभ्या कोनी करे। के कमी बताऊं मैं उसकी? ए बेटी, या के बोलेगी, मन्ने बेरा सै। इस रांड बरगे सैं वे दोनों, या कदे मेरी हुई, उम्र में तो वो तेरे हुए। क्यों? मन्ने के कर दिया, के छोरे ने कर दिया? जब कह दी तो कहण लाग गई, धमका दूंगी। इतनी स्याणी बणै, उनकै जाके बैठी, इतना इस बहू गेली घेर में जा रहा, क्या रोला और तरह करी, हैं? काम का तो मन्ने हाथ ना लाण दे, काम की तो लड़ाई है कोन्या। अरे धोरै बैठी रे, रोला कोनी होवे रे। हद होगी माणस है, भाईचारा जरूरी कोनी। नैन कटोरे, काजल डोरे, मैं तो तन मन वार गया। इतनी इतनी वार लगाया करे के 70 बस टप ली धोरे को। के यार, वा तड़के तड़के माथा खराब करना तैयार रहे ना। सुसरी तेरी, किम्मे काम ढंग का कोन करना उसने। ईब के हो गया? ईब के हो गया? मैं तो उस तै ना पैंडा छुटवाना चाहूँ। वा धक्का तै चिमड़ हो रही है साली। फिर थारे तै 70 बार बोल दिया मन्ने, तलाक दे दे ना, थारा भी लुगाई बिना जीना लागे ना फिर। अरे यार, मैं कितने उसके गेले फेरे फेर के राजी था। मेरा बाप सै ना, कड्डी बिगाड़ है जमा। रगड़ देने जाके बिना पूछे इसका सर पर हाथ धर आया। बोले, ब्याह करना तो पड़ेगा बेटा, ये बता के करूं? जब तो मन्ने तेरे तै कही थी, अक 6 महीने रुक जा, मैं तेरे तै ब्याह कर लूंगी ना। फिर तेरे के, तन्ने तो ब्याह करना था। यार, तन्ने अच्छी ढाल बेरा कि घर के हालात के बन गए थे, नौकरी तक छुटवा दी थी बापू ने मेरी। ठीक सै, ब्याह हो गया ना, इब उससे दूरी बनाना भी सीख ले। नू ना चाले, मैं ना देख सकती तन्ने उसके धोरे। अरे चिंता ना करे, उसके धोरे तो मैं रहूँ हूँ 8 घंटे और तेरे धोरे रहूँ 16 घंटे। और तू चिंता ना करे, मैं तेरे हिसाब तै चलूंगा। तो चलना तो मेरे हिसाब तै पड़ेगा, चाहे ब्याह हो गया हो या ना हो गया हो, मन्ने ब्याह तै कोई मतलब ए कोनी। क्यों, मन्ने तो तू चाहिए है, अर तेरा टाइम चाहिए है। तू मेरे धोरे रह जा, तेरी बहू हो चाहे थारे घर के हो, मेरा कोई फर्क ना पड़ता। चलांगे। चल, और आगे तै टाइम तै आ जाइए, कदे फिर भी नुए लेट आवे, नू ना चलेगा रोज की रोज। यार एक बात बताऊं के, मन्ने चौगरदे की चिंता है, तेरी भी और उस रांड की भी, और फिर मन्ने ऑफिस में भी जाना, बॉस की भी सुननी। हाँ, फिर भी उस रांड ने लेके आओगा बीच में। कोई बात नहीं है। चाचा, क्या हाल बना रख्या इसका, देखिए। बिना संभाल नहीं होए करे सै। अर के हो रहा है इसके? अरे नलकी पाट रही सै प्रेशर आली। चाचा, क्यों झूठ बोलण ला रहा है? या ठीक ठाक रही। इब तू सारी साची पूछेगा के? कोई संज ना देणा होया करे नी, तो साफ नाट जाया करे। कम से बहाने ना मारया कर। मेरी बात सुणे, तेरा बाबू की मेरी उठ बैठ थी ने, जिब तो मैं गद्दे सी संज दे देंदा। इब इस घर में दो चौधरी हो रहे सैं भाई। चाचा, चौधरी तो है तू, तू उनका तो बहाना मारे है, अर घर में तेरी चालण ला रही है, बेरा मन्ने। ये बात कहण की सै, बुढ़ापा में किसे की चौधर कोन चाली आज ताई। झूठ बोलण की भी हद होया करे बाबू। कौन दो चौधरी हैं इस घर में? सारा घर का करता धरता तू रहा। अर भाई, कोई काम कोनी म्हारा, या 10-15 दिन नुए खड़ी रहोगी, ले जाइए बेशक तै। कोई बात कोनी भाई, ठीक है, आधे घंटे में ले जाऊंगा मैं। अर चाचा, कम से कम नी तन्ने सोचनी चाहिए, वो तो तू न्यू कह तेरा बाबू लिहाज, अर या लिहाज रखेगी तन्ने। अरे, अण कह दी, दूसरा नाट जाएगा। कोई नहीं भाई। तो दोनुआं की सुननी पड़े सै। स्याणा क्यों बणा, आंधी वो माथा तोड़ी गेरेगा। वो क्या तरगड़ेगा, के करे वो? टोला तो लाओ है काम का, अड़ै मजदूर बना के छोड़ रखा था हमने मैं। मैं दिहाड़िया सूं, मन्ने बता के काम करना सै, वो तो मेरी मानने कोनी। वो थारी कोनी सुनता ने, तो चौधरी वो है सही इस घर का, मैं तो थारी सारी मानू हूँ। जिसा जवाब तैं दिया सै ना, इसा ए वो दे सै, न्यू करो, सिर फुड़ाए लो आपसरी में, माननी तो कोई नहीं। म्हामी क्यों फुड़ा लिया सिर? मन्ने नू बता दे, कोई इस खेती बाड़ी तै बाहर लिकड़न देगा, कोन लिकड़न दे? सही कहण लग रहा है बाबू तेरा बेटा। वो कमा के ल्यावे है, कदे उसका हिसाब किताब पूछा तने? अक रपिये कड़े जा हैं भाई, कित देवे है तू, हैं? चंपा तै है, चंपा तै नहीं वो प्यार तै बतलांदा, 24 घंटे सींग फंसाए रहे है। छोटे छोटे ओडे टोहता रहे बाबू लड़ाई करण के, उस तै पूछ के जी मारी उसके। बेटी, मैं पूछे कोन करूं, मैं तो टोक्या कोन सै, इतना टोक्या कोन सै, सीधा लठिया होगा उसका सिर में। या ही तो कमी है इस घर में, सुथरी ढाल बैठ के कोई किसे ने कोन समझावे, सीधा घेटी पे बुड़का भरना चाल रहा है। थारे बरगी औलाद जाम गी थी ना, उसे दिन घेटी पे बुड़का मेरे भरया गया था। बाबू, इन्हें क्यों कहन लग रहा है? ये तो दिन रात दिहाड़े भरे है, खेती बाड़ी का सारा हिसाब किताब आपने देन लग रहा है। जो सा आपके काबू तै बाहर का हो रहा है, उसने कहो आप ये बात। मेरा तो काम सिर्फ इतना है, खेत में हाड काले कराओ, फसल जाके मंडी में तुलवाओ अर अपना निफराम होके बैठ जाओ। सारा बनिए का तो लेना देना, खर्चा करना, वो बाबू तेरा हाथ में है। अरे मेरे न्यू समझ में कोनी आओ, मेरी चौधर चाली ने, इतने तामी दो छोरे थे, पढ़ा दिए, गाबरू कर दिए, ब्याह दिए, कोई जिक्र कोनी है इस घर में। अरे तामी एक नौकरी करे, एक खेती करे, अर थारे तो एक घर कोन चालण लाग रहा, रोने पड़े रहे थारे। हाँ सही कहा बाबू, मेरा रोना पड़ रहा है इस घर में, जदे बरकत कोनी होंदी। औरां की तो दिखदी कोन तने? तो जाम तो मेरा तू रहा, तन्ने कहूं, और बाहरले न जाई किसने कहूं? के बात है, उसने ठा के ल्याए थे के तामी? हाँ, तो उसने भी कहूं सूं। कद का होया बाबू? उसका तो डर लगता था मन्ने। कोई से, के मेरा कोई आओ सै, कोई जा सै। डरदे कोनी बोलदे उसका आगे, ले मैं बताऊं असली बात है। हाँ, डरूं सूं भाई, के करूं? मेरे निकम्मी औलाद जाम गी, तो डरना पड़े से। तो मेरे गैल यो बर्ताव क्यां तै हो रहा तो इस घर में? मैं भी तो थारा ही होऊंगा। अरे तो मैं कद थारा में दुबायत करूं सूं, मन्ने तो दोनों एक से। सही काम से, किते भी कोई चीज लेन देन की बात आ जाएगी ना, ओड़ा नू उलझा देगा, भाई म्हारा तो छोरे करे लेन देन। कौन सा छोरा करे, मन्ने नू तो बता। भाई बाबू ने तो दो रोटी चाहिए, दियो तो दे दियो और नहीं टाल कर दियो, देखी जागी बुढ़ापा में, मेरी तो दुर्गति होनी से। या चौधर तू ले ले। ये रोटी भी तेरी ए सै और वा जमीन भी तेरी ए सै, तेरे नाम पड़ी है, हमने तो को म्हारा नाम करवा रखी ने। अरे फिर थारा क्यों लठ बाजा तो? काम कर दिया नहीं तो सिर टूटा मर रहा बटिया का, आगी बाबू ने ओळ में देंगे। बैठा था आराम ते दो घड़ी, बैठन कोन दे। के करूँ तो माँ, तू ए बता दे फिर। थोड़ी सी बोलनी, उसते पहले 70 सुना दे। ना कोई गलती होंदी मेरी। आदमी कदे तो रूसिर बोले है, आराम ते बैठ के बतलावा, कोई सुख कोनी। ठीक है भी माँ, जो तन्ने संस्कार दे रखे है नी, उन्हें निभाऊंगी मैं। कदे भी थारी इज्जत पै आंच कोनी आण देंदी। कितना ही दुख हो जो जी मन्ने। ठीक सै भी माँ, बाद में करूंगी। बेटी, ये छोटी छोटी बात है ना, सारी घर ने ना बताया करा से। माँ, जब मेरी माँ का फोन आ ही गया, तो कितनी की देर लुकाऊं बातां ने? अपने आप बता ही जावे, मैं के बता के राजी हूँ? कोई बात नहीं बेटी, बस मैं तो न्यू कहूँ थी, मिर्च ले आई सूं, वे घाल दे, तेरे हाथ खराब कोनी होया करे से, और स्वाद भी लागे से। माँ, इस घर में मेरा हाथ का खाना, मेरे मुंह के बोल सबने अच्छे लागे, सिर्फ तेरा बेटा ने कोनी लागे। क्यों माँ? बेटी, क्यों की तो लड़ाई होया करे से, अर हम सां ना तेरे सेती। माँ, तम तो माँ बाप हो, मन्ने तो मेरा आदमी का साथ चाहिए, वो ढंग से बोलदा ही नहीं मेरे गेले। बोलेगा, तू चिंता मत करे, मैं टकरूंगी ऊं टिंगर ते, मैं कर लूंगी बात, मायूस ना होया कर न्यू। कितना क दिन उदास ना रहूं, मैं भी मेरी जिंदगी में न्यू चाहूं, दो पल खुशी के मिले, मेरे धोरै बैठे वो बात करे, वो कदे ना बोले मेरे गेले। सबर का फल मीठा होया करे, तू थोड़ा सबर रख, इसका थोड़ी नाराजगी है, वा दूर हो जाएगी, और फिर तू अप्पा अच्छी लागण लाग जाएगी इसने। बेरा नी माँ, वो दिन मेरी जिंदगी में कद आवेगा? आ जाएगा बेटी, न्यू कर, चाल मिर्च घाल ले, आ जा। ठीक है, चल। हाय। पानी लेके आऊं मैं। तो बेटी, एक टोकनी में के सरा शांता ही, दोनों जनी चली जाओ। और ए, झाड़ू पोछे के लाग रही, कर लेगी। एक इब ले आऊं, एक सांझ सीन ले आऊंगी। टोकनी तो छोटी सी से। मेरे लिया करे। क्यों? झाड़ू आके ठाए खड़ी रह गया, कोई बाहर जांदा हो तो। के बात है, तेरा पैरा मड़ा है? एक बात है बाबू, कोई काम धंधा तो माणस जांदा हो, चाहे गाम में जांदा हो, चाहे बाहर जांदा हो, उसका आगे झाड़ू ले खड़िया रहोगे बारणा में। अरे अच्छी बात है यार। ये सपने हो तो तू आओगा इब। अक लाट साहब लिकड़ेगा, अड़े क्या तन्ने झाड़ू ना मारना। मतलब या तो बोलती कोनी, उससे पहले तू बोल पड़ा है। फिर इसका ज्यादा तू इतना बोल, ये जवाब ना देती। नहीं, तू के चाहो से? घर की झाड़ू भी कोन काटेंगे ये? ये बहू इब झाड़ू भी तन्ने पूछ पूछ के काटेंगी के? मैं किम्मे कहंदा ना, अब तम मेरे तो पूछ के ने सारे काम करो, अपनी मर्जी तो चाल लो। देखूंगा कड़े ती चालोगे। मेरी बात सुणे, अन बहुआं तो मैं कह दूंगा, ये तो अपने पूछ पूछ के काम कर लेंगी। अरे तू तेरा हिसाब बता, तू कड़े चाल रह्या सै? मैं सही चाल रह्या हूँ, अपने ठिकाणे पे जाऊँ, ठिकाणे पे आऊँ। अरे 12 महीने हो गए तन्ने धक्के खांदे नी। बोले, या मेरी कंपनी, यो मेरा धंधा, किमे सै 5-4 हाथ तेरे पल्ले? जरूरत कोनी मन्ने 5-4 हजार नू उड़ाण की। मन्ने जरूरत सै, ल्या मन्ने दे दे। क्यां तै? वो ठेकेदार कड़ै है खेती आला, वो दे देगा। ठेकेदार का बंध रहा सारा, हैं? खेती आला दे देगा? तू हो रे, सब तै बड़ा ठेकेदार तो तू हो रे इस घर का। एक बात आओ, एक तो इस घर में मर्द माणस मर गए हो, बड़ा छोटा मर गया हो। अरे वो तो दिन रात बळद की ज्यूं कमावै सै, यो घरे उसते चाल रह्या सै। जब वो नहीं हो ना इस घर में, तमने टेम पर रोटी कोन मिले। हाँ तो ठीक सै, तो फिर मेरे गेल क्यों माथा मारण रहे? उसते चाल रह्या ना काम, तो चला लियो। तेरा भाई कह रहा था, वो कंपनी का राह एक बार उसने भी दिखाइए, जड़ै तू जावै है, वो ठिकाणा वो भी देखणा चाहवै एक बार तेरा। मैं कड्डी बिगाड़ां नै अपणी गेल्यां को राख्या करूँ। के बोलण लाग रहे हो? हाँ, इब कड्डी बिगाड़ यो ल्यो, यो ल्यो सपूतर है, वो तो कड्डी बिगाड़ धंधा करे वो तो। अर यो अन्ने ताई दे कोनी, अर तड़कन बाबूजी बण के लिकड़ै सै, सांझ नै बड़ ज्या सै। यो बढ़िया छोरा। दो दो दिन आंदा भी कोनी यार बाबू। अरे। फोन भी कोन ठावै बाबू। कड़ै रही जा तू इसा? के बात है? घर कोनी तेरे? कुआं में पड़ जाऊं मैं तो। फिर लिकड़ क्यों कर आया सै तो? हम भी पड़ांगे उस कुएं में। हमने बताओ कुआं कड़ै है। मेरा माथा खराब करने की जरूरत नहीं है, ठीक सै? माथा तेरा सै कड़ै है? माथा में तो तेरा उड़ गए सारे, रहे भी कोनी। घर क्यां भी बतलाणा कोन सीख्या। किसी कंपनी नौकरी दे रखी सै इसने। गया वो के सुणन लाग रहा सही बे। संभाल लो, इबे भी टाइम रहंदे। ठीक सै, पाछा हाथ पल्ले कुछ नहीं लागेगा। आए बालक तक किमे सै कोनी, अक उसका पाछा पाछा हो लिया। अरे बाप रे। देखां कड़ै जा सै। जा तो के सै, मैं सोचूं था दाऊं, मान ज्या रे, जूत खा के मानेगा, लोग तमाशे देखेंगे। बराबर का हो रहा है, जूत मार दा अच्छा लगेगा उसके। इंसान नै ना टेंशन में नहीं रहना चाहिए, उसनै हंसी खुशी रहना चाहिए। रास्ते तो अपने आप लिकड़ आवैंगे। यार, मेरी जिंदगी में तो ना टेंशन सिर्फ या एक ही है, और मन्ने किसे तै कोई लेणा देणा नहीं। मेरी सुसरी, कोई बात कहण लाग जाऊं घर क्यां नै, या फिर घर तै बाहर जाण लाग जाऊं, घर में बड़ण लाग जाऊं, इसे उल्टे सीधे काम करदी पावैगी, जिस तै माणस का माथा ठणकै ही ठणकै। तो थमनै बेरा वा इसी सै, थम क्यों टेंशन लिया करो? जरूरी के टेंशन लेणी? थम टेंशन लिए जाइयो, अर मैं याड़ै नुए बुड्ढी हो जाऊंगी। ये बात हो गई, ये भी सकती रास्ता तो ऊपर हटावां यार, ये तो पक्का खूंटा गड़ गया। इस तै तो मोल माल आली ठीक सै। मन्नै ना बेरा के करणा अर के ना करणा सै। नू करो किमे न किमे समाधान कर लो, ना तो म्हारे घर के रिश्ता देखण लाग गए सै। ल्यो, एक और भड़काएगी। एक बात बताऊं के तन्नै, तेरी भी जगह कोनी। मन्नै उस दिन तेरे ती के कही थी, अक तू है ना, दो बार म्हारे घर ना चाल पड़, रिश्ते की मेरे आले की टाल हो जाएगी। लेकिन तू जिद मानी नहीं, 6 महीने रुक जा, 6 महीने रुक जा। इब बता, कौन सी समस्या समाधान करूं मैं? वा तो रुकै ए कोन घर नै, थारे तै इसा मंत्र देऊंगी, अर वो मंत्र अपणा आप काम करेगा। ना तो सांप मारण की जरूरत है अर ना लाठी तोड़ण की जरूरत है। वा रोज ही कने आपे घर तै लिकड़ जाएगी। किमे कोना लिकड़ै वा। नू कहा है बार बार, मेरे माँ बाप नै नू कही थी, बेटी, इस देहली पर तो तेरी डोली उठै है और उस देहली पर तो तेरी अर्थी लिकड़ेगी। इब नू बता, ये उसती मार दूंगा तो मन्नै जेल की चाकी पीसणी पड़ेगी, क्योंकि उसका बाप बड़ा घिया बेच टटूंजी है। थमने क्यों मारनी है? आप मर जाएगी। मैं नू कहूँ, देख, ब्याह तो आप इब्बे कर नहीं सकते, क्यों इतना उसका तलाक नहीं दिया होगा, इतना ब्याह होगा कोनी। तू अपने डॉक्यूमेंट दे, मैं कोर्ट में जाकर ना अपने लिव इन के कागज बनवा लूंगी, फिर मेरा धोरै भी प्रूफ हो जाएगा और घर क्यां तै मैं बोल दूंगी, अक मन्ने तो ब्याह कर लिया, इब मैं दूसरा ब्याह ना कर सकती, उसे के गेल रहूंगी। वो बात तो ठीक है यार उषा, लेकिन एक बात कहूँ के, इब तो आपां दोस्त हाँ, और एक बार रिश्ता में कागज कुगज वगैरह बनवाए पाछे दिक्कत खड़ी हो जाएगी। क्यां की दिक्कत आ जाएगी? इब दिक्कत ना रही, इब थारा दुख कोनी होगा जब मेरा कल रिश्ता पक्का हो गया तो। एक बात कहूँ के, नू कहा करें, इसा रास्ता काटना चाहिए जिसमें कोई उलझन ना आवे। मैं तो सोचूं हूँ कि यार रास्ता हट जाओ ना तो फिर सीधा ब्याह ही हो जावे, ना तो अपन कोर्ट के चक्कर काटने की जरूरत है ना। थारे बस का तो कोनी, थारे तो कितने दिन हो गए मन्ने कहंदी ने, तलाक दे दे, तलाक दे दे, लेकिन थमने के सै, उसके गेल ही रहना है, थमने तो बस वाह वाह दिखे है, मैं कड़े दिखूं सूं, मेरी तो जिंदगी खराब हो ससुर। अरे यार, एक बात कहूँ, तेरे तो तेरा बाप और तेरी माँ ए माँ है, आड़े तो झमेले घणे हैं ना। एक तो इसी राक्षसनी घर नै, वा पाछा बोलेगी, वा पहला बोलेगी, बता, उसती किमे कहंदा नहीं मैं। तो उसने के लेना देना है, जिंदगी तेरी है, चाहे तू क्यूकर जी। अरे ठेकेदार घणे हैं ना म्हारा घर में। ठेकेदार से। ठेका ले फिरी जा। हम सारा, तू है ना, सारा की सुणी जा है। जब सुनावे तेरे तै, मेरे तै ना सुनांदा कोई। तो एक काम कर ले तो, ठीक है तो चाल, मैं आधार कार्ड की और उनकी फोटोस्टेट करवा दूँ। देख ले, ठेकेदार ते कहा था मजदूर ते, मखा रे ये दिया गया, लेकिन वो भी क्या नहीं बोला था। के बक बक करण लाग रहा, तेरे लाग चेत जी वाला पूरा है कोनी आज के। चाचा राम राम। राम राम। चाचा, कही तो थी मन्ने ठेकेदार ते, तन्ने बेरा आजकल क्या हाल है, कहवे कुछ है और करे कुछ है। ते पहली रुपये दे दिए होंगे, जिद्दे ती यो काम बिगड़ा सै, अणके तो आधे तो दाबी रखे, पाछे दे। चाचा, इसमें भी अपनी उम्र है, रुपये नहीं देवां तो तन्ने बेरा है, ऊं बेइज्जती कर दे, रुपये दे दे तो यो हाल कर दे अपना। हाँ, ठीक है, फिर मेरे बरगे न्यू कहनी है पाओगे, यो ठेकेदार के पीछे। चाचा, मेरा आली तो छोड़, तू तेरा घर में बता, के झमेला चालण ला रहा है? मेरे घर में के झमेला चल रहा है? सुथरी टेम पास हो रही है, दो रोटड़ी सुथरी खा के सोवां टेम पे। क्यों झूठ बोलण ला रहा चाचा? वो छोटना कड़ै हांड्या करे सारा दिन बाइक लेके। तो इसी तो किमे बात भी कोनी, और काम सिर तो जाणा ही पड़े सै भाई। चाची, अपने हो जाए तो कहूँ हूँ, मन्ने उसकी राही है नी, अच्छी कोन लागदी, मन्ने नू लागे वो गलत चालण लाग रहा है। हाँ, किसी बात करे है, बाइक लेके दाऊं आपका कंपनी में काम करण जा सै। चाचा, के कहूँ तने, मन्ने तो कहंदे भी शर्म आवे है। छोटा मुंह बड़ी बात। वो प्रदीप एक छोरी ने बिठा के मोटरसाइकिल पर हांडी जावे, कदे उसने गोलगप्पे खुआवा, कदे के खुआवेगा। और तन्ने बेरा है, मेरा सिरसापुर पे ऑफिस है, मन्ने देखे जाए तो कहण ला रहा हूँ मैं। अच्छा रे, या बात सै। जिद्दे वो 16 माथे बात कोन करे और न हिसाब दे घरी कहेगा। देख लिए चाचा, थारा घर का मामला है और मेरा कहना फर्ज था। फिर भी कदे तन्ने और कोई देख्या हो? चाची, मेरी के फूट रही है और मैं के झूठ बोलूंगा? नहीं, तन्ने मैं 20 बार कही, यो छोरा गलत सै, गलत सै, मानी तू, ईब करा उतड़ी बरगा मुंह, ईब 20 की बात कोन समझे तू? चाचा, कोई बात कोनी, गाल का काम है, जो बात करनी होनी घरां बैठ के कर लियो, ठीक सै? चाल तू, तन्ने तो घर ही देखूंगा, और तेरा तो भला हो बेटा, तो बता दी। भला वाली कौन सी बात है चाचा? आज तू घर ही चल, अपने थे, जै तो कह दी। रो, तू आ चौधरी। हैं? के बात है? के मतलब है यो? मतलब भी मैं बताऊंगा तने। और कौन बताओगा? आंते थप्पड़ तो तमने मारया है, मन्ने तो किमे खोट भी कोनी करया। इब भी झूठ बोल रहा है। मारण क्यों लाग रहे सो? ऊं बात कर ल्यो। नहीं, इब भी झूठ बोल रहे हो। हाँ भाई। क्या की झूठ बोल दी? ईब तो साची बता दे कम तै कम, हैं? गाम में म्हारी बेइज्जती होण लाग रही, अच्छी बात सै के? क्या बेइज्जती करवा दी है वहाँ? तन्ने एक बात बताऊं, न तो इस नौकरी की जरूरत है और न तेरा पीसे की जरूरत है। हमने गाम में आराम ते इज्जतदारी ते जी लेण दे। फिर मन्ने के थारी इज्जत खो दी? कोनी खोई। तो तू न्यू बता, तेरे गेली वा छोरी कुण चढ़ी हांडे सै? एक बात बताऊं, ये दिमाग की सोच ना अपनी ने ठीक कर लियो। तो किमे बात सै वा बताए दे। वा छोरी वे माँ गेल्या कंपनी में काम करे है, तो कितोड़िया फील्ड में जाना पड़ जाए तो गेल तो जाएगी। तो या बात तू भी बता सका हमने, गाम के बतावे, गलत सै। और न्यू बता, छोरियां गेली फील्ड में कुण जा सै? क्यों बाबू, छोरी के आज के टाइम में माड़ी है? जहाज तक उड़ावे है, और जरूरी नहीं है कि जिस जहाज ने छोरी उड़ावे उसमें छोरी छोरी बैठी पावेंगी, मर्द माणस भी बैठे पावेंगे, आगी समझ में? और यो एक काम म्हारा ऑफिस का है, उस ऑफिस में छोरी भी काम करे हैं और छोरे भी काम करे हैं, तो बाहर भीतर किते आना जाना पड़ेगा ना, तो छोरे भी गेल जाएंगे और छोरी भी गेल जाएंगी। घणा स्याणा बनन की जरूरत कोन सै। जै गेल ना छोरी बैठी हो ना, उसका बैठण का कोई तरीका हो सै। न्यू कोनी, न्यू हाथ गेर दिए, न्यू कर दिए। और तू इब भी साची बता दे। और वा जहाज उड़ा गोलगप्पा वाली रेहड़ी ते चल्लू हो सके थारी, हैं? एक तो बाबू है ना, तू अपनी है ना, एक दी बोल के इतना ठीक रख लिया कर, ठीक सै? नुए बैठे गए आजकल तो। अच्छा। और मेरा बाइक में बिठाण आला। मेरी बात सुन ले, तेरे मन की मर्जी कोन चालै। बाप दादा की कमावड़ी इज्जत तने खोण कोन दूं मैं। बाबू, आपां इज्जत खोणी है कोन्या, इज्जत बनाण आले हाँ। और थम जिस हिसाब तै चालो हो ना, थम इज्जत ना भलाई खो दियो। देख के झूठ बोल रहा सै, इब भी सफाई दे इसके तू, हैं? एक बात सुन ले बाबू, बाइक बाइक पर नहीं बैठेगी वा, एक दिन इस घर में भी आओगी। आगी बात ध्यान में? तू भीतर ना हो ले। इस छोरे नै तीन ज्यांतै खोगी तू। इब इसकी मेर ना ले, तन्नै न्यू कहूं सूं। तो मन्नै के मेर ले ली? ना भीतर बाड़ै सै, लागण दे दो चार और। बराबर का हो रहा छोरा। बराबर का हो रहा। जाके भी साची साची पूछ ले, जा तू भी आगै नै हो ले, नहीं कुटेगी। के ड्रामा कर रही तू इबे? मैं ड्रामा कर रही हूँ? खुद की देख ले नी, के जरूरत है मन्नै इस घर में रहने की? ठीक सै तो, मैं तो कदे तै न्यू चाहूँ कि तू आड़ै तै चली जा, लेकिन बिघन की जड़ तो तू ए है। बढ़िया सत्यानाश करवा के नै, मेरी जिंदगी का जुलूस कढ़वा के नै, ये बड़ा तन्नै झोला दी के हो। इस घर में ब्याही आई थी मैं, अर जुलूस भी मैं ही कढ़वाऊं के? खुद के भीतर झांक के देख, आपे बेरा पट जाएगा तन्नै। मन्नै तो अपणे भीतरले का आच्छी ढाळ बेरा है, तू अपणे भीतरले में झांक। अरे म्हारे मन मिल रहे कदे तै, एक साथ हम काम कर रहे हाँ। मन्नै ब्याह उसे तै करणा था, लेकिन मेरी और उसकी जिंदगी के बीच में आण आली तू है, तू। ठीक है तो, इब तू आजाद पंछी है, किते उडारी मारिए, मन्नै कोई जरूरत कोनी तेरे पीछे पीछे हांडण की। तन्नै ब्याह उसके गेल्या करना था तो पहले कर ले, अर मेरी जिंदगी क्यों बर्बाद कर दी तन्नै? अरे ये जो रिश्ते हो ना, कई बार इंसान इनके जाल में ऐसा फंस जा है जिसका कोई हिसाब नहीं है। ठीक, न्यू मैं फंस के रह गया। कोई बाबू मरण बाद जाए, ठेकेदार है ना म्हारे घर में, ठेका ले ही हांडैं थे न्यारे न्यारे। भाभी ने न्यारा टेंडर ले रख्या था, मैं मेरा काम करवाऊंगी। मैं तो तेरा काम करवाऊंगी, तेरे बरगी झोटा सी ल्यावैगी, अनपढ़ गंवार किते की। अच्छा। अरे, और तो पैंडा छुटवाया, तो एक मेरा बाप बड़ा ठेकेदार हो तो किसे की भी ना मानै। ठीक है, इब तेरा मन मावै नी, जो करिए, मन्नै कोनी रहना इस घर में इब। कोई दिक्कत नहीं है, अगर तन्नै बस स्टैंड तै छुड़वा के ल्याणी तो मैं छोड़ भी आऊंगा तन्नै। ना, कोई जरूरत कोनी, आपे चली जाऊंगी। चलो। तू राजी रह लिए और खूब उस छोरी गेल रह लिए। जा, कर तैयारी। कम तै कम एक टेंशन तै तो पैंडा छूटा है। बाकी एक बात तो सै, तन्नै म्हारे बरगा परिवार तो नहीं मिलना किते भी। मन्नै जरूरत ना है इस परिवार की। और जो जड़ै इज्जत ए ना हो, जड़ै आदमी लुगाई नै समझे ना। लुगाई मैं समझी जा करै जिनकी गेल्या मन मिल रहा हो। तेरी गेल्या मेरा कदे मन ना मिल्या। चल। याद राखिए, रोवैगा एक दिन करमां नै बैठ के। तू जा नी। ये तो भाई असली खेल खेलना पड़ेगा, न्यू तो बात बणै नहीं गई। माए। हाँ। के हाँ? इसा भुंडा पेट में दर्द हो रहा है। चंपा कहे तो छोटा मोटा काम करवा दिया करती, वा ए नै टपा दी। तो बेबे के करूं, मैं तो लागी रहूं तेरे घर जिसा बणै सै। इस तै फालतू और मैं कर भी के सकूं? डेगचा कड़ै ठा री तू? ए के ठा री सूं, पाणी ताता धरया था, आधा जेगचा करके धरया था। अर मन्नै लागै जेगचा फूट रहा, सारा हारा भी आल्ला हो गया। बदलवा लिए ना, देख ना। या माँ है और या भाभी जी है। बस बस, मेरे तो रहण दिए। माँ के छू लिए ना, न्यू बता सौदा के है तू? सौदा के हुआ था? तेरी दुराणी अर इनकी बहू सूं मैं। ब्याह कर लिया? मैं तन्नै अपणी बहू ना मानती। अर ब्याह शादी होया करै परिवार, रिश्तेदार, समाज के बीच में, न्यू ना अक मुंह ठा लिया अर आगी। अच्छा, तू इन लत्तड़ां पर डसड़ गया। अरे, जब तन्नै ये लत्ते इतने पसंद थे, तो तू अपणी नै पहरा लेवै। इसतै तो वा कई लाख गुणा सुथरी थी, ठौड़ ठिकाणे की तो थी, इसका तो ठौड़ ठिकाणा भी ना दिखता मन्नै। भाभी, इसका ठौड़ ठिकाणा यो है यो। बोल, तन्नै के बात बूझणी है अर के नहीं, अर तेरे ती मन्नै ज्यादा बताण की जरूरत भी नहीं है। बस एक बार थारे तै मिलवाणी थी, इब इसे घर में रहा करेगी। मन्नै के जरूरत पड़ रही है बोलण की, मेरे तै बड्डे रहे, ये अपना फैसला ले लेंगे, के करणा अर के नहीं इसकी गेल्या। हाँ तो फिर बड्डे नै के दिक्कत सै? के रोला कर रख्या है? बहू लिया है बापू तेरा छोरा। है न्यू, बहू लिया, के मतलब यो? देख बाबू, मेरी बात सुण ले, बतेरे दिन हाथापाई हो ली, लेकिन आज नहीं। अरे हाथापाई, मेरी बात सुणे, वा ल्या राखी थी, उसनै तो तैं दबाई सै और लेके आया सै, या घर बसा देगी तेरा? बाबू, इससे तो मैं साचा प्यार करूं, या रहोगी उरै। तो बेटा, इसतै साचा प्यार करै है ना, तो ठिकाणा और टोह ले, इस घर ही तन्नै जगह कोनी। न्यू थोड़ी होया करै है। मेरा भी अपणा घर सै यो। तेरा घर? फिर हम ही कड़ै सां? तू चाल, फैसला लेण नै इब तेरा बाबू बैठ्या सै। और इसनै गेली ले जा। अर बाबू बैठा ना, इतणा घर बाबू का सै। बाबू के मरे पाछै आई हो, जाओ। आग लगाणी, डट जा तू। कच्चे काटे। इसनै क्या कानी हाथ नहीं कर देगा। वा बर्दाश्त करगी होगी, मैं ना करूं। आई बात समझ में? जा नै, छोड़ नै इन्नै। प्यार करण आले तो एक दूसरे के दिल में रह्या करें, इन महलां की जरूरत ना सै आपां नै। और सुण ले, इस घर तै आज पाछे तेरा कोई वास्ता कोनी। मैं तन्नै जमीन जायदाद सब तै बेदखल करूं सूं। अर बेबे, ईब रह के दिखाइए तू इसकी गेल्या, जब मानूंगी तू असल बाप की सै। मैं तो पूरी जिंदगी रहूंगी। चल। के करण लाग रहे हो? इसने तो गलती कर दी, थामी क्यों गलती करो हो? चुप रह जाइए, फालतू नहीं बोल जाएगी। इस घर का तेरे कारण तो नाश हो गया। इस छोरे की तू मेर नहीं ले तो यो दिन देखणा कोन्या था।